त अभी तो निकले होबे ना घर ले। हव, जस्ट बासी खाए हों नून मिर्चा चटनी के संग, तब निकले हों। तैं बिहनिया ले फोन लगात हे, फोन ला काबर नहीं उठाए हस? हव, मैं तो कई घाव लगाए हों, नहीं उठाए। अरे, दिवाली तीर में ना कई झन ऑफर वाला मन फोन करथे, कंपनी वाला मन, मैं वही मन होही करके नहीं उठाए हों। कंपनी वाला मन होही कहिके नहीं उठाए हस कि उधार देवइया मन होही करके नहीं उठाए हस? जेन नंबर ला आप ह डायल करे हव, वह कोनो दूसर कॉल म व्यस्त हवय। कृपया थोड़किन देर बाद कोशिश करव। फोन लगिस गुड्डू? नी लगत भौजी, दूसर कॉल में व्यस्त हे कहत हे। ये साले टुरा काकर कर व्यस्त रथे, एक बार अउ लगा तो। हव, ଯେଇ ନମ୍ବରରେ ଆପଣ ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି, ସେ ଆପଣଙ୍କ ଉତ୍ତର ଦେବନ୍ତି ନାହିଁ। लगिस गुड्डू? भौजी, एमे तो पहली छत्तीसगढ़ी में किहिस हे, अभी उड़िया में कहत हे। मतलब उड़ीसा चल दे हे टुरा ह। एक बार अउ लगा तो। हव गुड्डू, एक बार अउ लगा। The number is reached out of coverage area. भैया, अभी कवरेज एरिया बतात हे, अउ अंग्रेजी में बोलत हे। कौखन अमेरिका चल दिस का गुड्डू? अरे अमेरिका नहीं गे हे, ये मोबाइल वाला मन घलो आजकल पता नहीं का हो गे हे ते। एक बार और लगा गुड्डू, एक बार और। अरे, आउट ऑफ कवरेज एरिया कहत हे, के बार ले लगाही? है, मत लगा, रहन दे। हव। भैया, अब कल्लू नहीं आही त कैसे करबो? कल्लू नहीं आही, तब भी आज काम करना छे गुड्डू। मैं तो तैयार हूँ भौजी काम करे बर। मैं एक्के झन थोड़ी कर सकूँ। त तोर भैया हे ना गुड्डू, तोर भैया के साथ कर ना। मैं नहीं करों भाई, मैं आज तक कहीं घर के साफ सफाई नहीं करे हों। तैं ह नहीं कर सकस, त मैं तो बिहनिया ले केहेंव ना, साफ सफाई करे बर दू चार झन आदमी बुला करके। अरे यार, आदमी तो बुला दूँ, लेकिन फोकट में थोड़े करही ओमन। फोकट में कोन करवाए ला कहत हे? हाँ भौजी, फोकट में तो कोनो नहीं करे। त पैसा दे के साफ करवा ना जी। यहाँ काय जंजाल तिहार यार, सबे तरफ खर्चा खर्चा है। एसो साफ नहीं करवावत, नहीं चलही। पूरा घर में गंदगी रही अउ दिया जलाबे। अरे यार, त बाहर बाहर ला सफाई कर देथन, भीतर ला कोन देखे ल जाही? हाँ भैया, अच्छा आइडिया है, बाहर बाहर ला लिपाई पोताई कर देथन, भीतर ला तो कोनो नहीं देखे। भगवान देखत हे गुड्डू, सब्बो ल भगवान देखत हे। भौजी, भगवान महूँ ल देखत होही ना? हाँ हो, तहूँ ल देखत हे। ए टुरा कब बाढ़ही तेकर बिहाव करबो अइसे कहिके। त भगवान हमर बिहाव थोड़ी करही। गुड्डू, चलो, टाइम पास मत करो, अपन भैया साथ सफाई में भिड़ो। अरे मैं एके झन काय करहूँ? हाय, कल्लू आतिस त करे लगे रहतेंव मैं ह। टेन टेन। वाह, का टेन टेन करत हस भैया? ओतका बेर ले फोन लगावत रहेंव, काबर नहीं उठाए? या, मोर मोबाइल तो घर में छोड़ दे हों जी, साफ सफाई करना हे अइसे कहिके अइसने चाहे हों। अरे जांगर चोट्टा कहाँ के, त अभी तो निकले होबे ना घर ले। हव, जस्ट बासी खाए हों नून मिर्चा चटनी के संग, तब निकले हों। तैं बिहनिया ले फोन लगात हे, फोन ला काबर नहीं उठाए हस? हव, मैं तो कई घाव लगाए हों, नहीं उठाए। अरे, दिवाली तीर में ना कई झन ऑफर वाला मन फोन करथे, कंपनी वाला मन, मैं वही मन होही करके नहीं उठाए हों। कंपनी वाला मन होही कहिके नहीं उठाए हस कि उधार देवइया मन होही करके नहीं उठाए हस? अरे नहीं, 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 मैं काकरो करा से उधार नहीं ले हों। तब फोन काबर नहीं उठाए गुड्डू? ले ना, छोड़ ना भौजी, आ गेंव ना, चलो कति काम करना हे तेला बताओ। अउ काय, देवारी तिहार आवत हे गुड्डू, त घर के साफ सफाई करना हे। भौजी, मोला एक बात समझ नहीं आइस, तुमन घर के आघू ला एकदम वहाँ माटी के घर बना दे हो, अउ पीछू में वहाँ बिल्डिंग हवे, अइसने काबर? ओला तो मैं घलो नहीं जानों गुड्डू, तोर भैया ल पूछ। हव बैसाखू भाई, अइसने काबर करे हो? अरे मैं नहीं हों, ये हमर बाबू के दिमाग हरे। काबर अइसने करे हे भैया ममा ह? अरे, पक्का घर ला देखही त आवास नहीं मिलही, अइसे कहिके आघू ला झोपड़ी बना दे हे। जान डरेस, अब चलो साफ सफाई करहू, चलो। हाँ, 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 चलो, चलो। बासी वासी खा के आए हस कि नहीं गुड्डू? बासी वासी सब खा डारे हों भौजी, 12 बजे खाबो नहीं चे। अउ का 12 बजे खाबे? चलो साफ सफाई करहू, चलो। आओ। घर के सब्बो काम बूता परे हे, अउ तैं कइसे खटिया में लेथ ले बइठ दे? एक कनिक घलो सुरता नहीं सकंव, हई, सब्बो सामान ला निकाले हन गा, एक कनिक सुरतान दे। सब्बो सामान ला निकाले ले थोड़ी होही, कमरा के सफाई करना हे अउ सब्बो सामान ला फिर जमाना हे। भौजी, अउ के ठन कमरा के सफाई करना हे? ए तो हो गे गुड्डू, अब तोर भैया के कमरा के सफाई करना हे। वाह, नहीं, नहीं, नहीं भाई, अब मोर कमरा के सफाई नहीं करना हे। तोला का हो गे? हई, तोर कमरा के सफाई करवाए में का हो गे? हंडा गड़ाए बरोबर नहीं, नहीं करथस। भौजी, अब मोला तो दाल में जरूर कुछ काला नजर आत हे। अपन कमरा के सफाई काबर नहीं करवाना चाहत हे भैया? हाँ भौजी, महू ला कुछ गड़बड़ लागत हे। कइसे? तोर कमरा के साफ सफाई काबर नहीं करही? अरे मोर कमरा में साफ सफाई कर लूँ ना यार। हई, चलो, एला पहली करो। ले ठीक हे गुड्डू, ये पंखा ल घलो साफ करो तो। ये पंखा के हे भौजी, ये तो अभी साफ हो जाही। जा तो हगरू, सीढ़ी लेके आबे। हाँ, मैं उठाए नहीं सकूँ, जा ना ते आनबे। जा ना गुड्डू, ते ले आनबे। हमीच ला भेजथे। जा वो, पहली चाय वाय बना के आन, ओकर बाद फिर सफाई करबो। ये पंखा ला पोछन दे जी, ओकर बाद चाय बना के आनहूँ। अरे तो पहली चाय बना के ले आन ना भाई, ओकर बाद पंखा ल पोंछबो। तैं ह काबर नहीं समझस, हैं? गर्मी लागही त पंखा ल चालू करबो नहीं। अरे तो वो तो अभी भी चालू कर सकथन। अरे वो बहुत गंदा हे, साफ हो जाही, चालू करत बनही। ले, ले यार, जल्दी साफ करो, तभे चाय पिए ल मिलही लगत हे। भैया, ए दे ले आने हो, ले। वाह, त मैं एके झन सीढ़िया म कइसे चढ़हूँ, हैं? ए तरफ कोनो धरही तब तो। धरही न गुड्डू, ए हगरू के भैया, आ तो एल धर तो। अरे रुक ना यार, एक कन सुतावन तो दे। ले गा मैं धरत हूँ, ते चढ़ हगरू, चल। भैया, एमा चढ़ जाहूँ, लेकिन मैं पंखा तक नहीं पहुँचों। चल, ते अति धर बे, मैं चढ़हूँ। हगरू कहाँ सकही गुड्डू, चपका जही ता। ते ह कइसे एकरा बइठ के भोकवा कस देखत हस? जा न धरे लग ना सीढ़ी ला। अरे ले ना दे बिल्लू धरे, ते ह चढ़ हगरू। ए ह नी माने गुड्डू, ले ते धरे रह, मैं चढ़त हूँ। ते मत चढ़, मत चढ़, गिर विर जाबे त लेना देना हो जाही। अरे त जांगर खिया के तरके, ना चढ़न देवस ना चढ़स, हई, कुछु तो सहयोग कर। एक काम कर, ते चाय बना के ला जा, हमन सफाई करत हन। हव, ध्यान से करना हे ना गुड्डू। अरे मोर रहत ले का फिकर हे भौजी? अब महूँ तो हँव। हहो, हमर मन के रहत ले फिकर नइ हे। जा भौजी जा, चाय बना। ले ठीक हे गुड्डू। या, त ले ना ना भैया, तोला नेवता दे लागही का? अबे नेवता देवव चाहे निमंत्रण देवव, तुमन दूनों झन सफाई करव, मैं थोड़ा सा ढलगत हूँ। अलकरहा फंसा देथस यार, आ ना एक कनी। अरे तुमन करो कहो ना, वैसे भी मोर कोई इंटरेस्ट नइ हे, मोला थोड़ा ढलगन दे। वाह, ये तो सही में ढलंग गे यार, अब कइसे करबो? ले भैया ते धरे रह, मैं चढ़त हूँ। अरे चढ़े चढ़ जाबे, लेकिन पंखा तक कइसे पहुँचबे? हई, तैं ह धरबे, मैं चढ़हूँ। हव भैया, धीरे से चढ़बे। अरे फिकर झन कर ना, मैं ह कहाँ वजन हूँ पगला, मैं तो एकदम डाइटिंग वाला हूँ। ले चढ़। हाँ। धीरे से चढ़ ना, गरू लागत हे। अरे मैं कहाँ गरू हूँ पगला, मैं तो एकदम हल्का हूँ, मने धरे रह। हव। हाँ। भैया, जोर से गरू लागत हे। अरे एक घाव अउ रुक, ये दे हो गे। भैया, जोर से गरू लागत हे। एक कनिक रुक ना, एक कनिक सीधा कर तो, पहुँचात नइ हे। हव। अबे, सीधा कर, सीधा कर। नइ होवत हे। अबे कइसे करथस देख ना। भैया गिरत हे। अबे भैया नइ गिरत हे, सीढ़ी गिरत हे। ए दई वो। Oh my God। अबे कोन मारथे रे? जोर से मुड़ी लागिस हे। अबे, गिरे मोर ऊपर हस, अउ मुड़ी तोर लागिस हे। हई, मोर कनिहा टूट गे, अउ टूरी मन कस रोवत हस। चुप। माँ कसम भैया लागिस हे। अउ तैं ह सीढ़िया ल पकड़े नइ सकस, त मोला बलाते नहीं। कइसे नइ बलाए हन? तैं तो सूत दे। कनिहा ल तोड़ डारे। ले तुमन सफाई उफाई करो, एकर चाय नइ बने कस लागत हे। मैं बाहर ले चाय पी के आत हूँ। ले, ए दे भाग गे चाय पिए बर। अब हमन दुए झन कइसे करबो? का होगे गुड्डू? का ह धड़ाम से बाजिस हे? कहीं गिरिस का? हव भौजी, जोर से गिरिस हे। काय गिर गे गुड्डू? कहीं नहीं, सीढ़िया गिरिस हे। त सीढ़िया गिरे ले अतका आवाज आथे गुड्डू? सीढ़िया में महूँ रहेंव ना भौजी। गिर गे गुड्डू। भौजी तोला हंसी आथे, मोर कनिहा पिराथे, अउ भैया ह चाय पिए ल बाहर भाग गे। ले गुड्डू, तुंहर बर चाय लानत हंव, ए कमरा ल सफाई करो, तहन तोर भैया के कमरा के सफाई करबो। हाँ, कइसे बोक खोके देखत हस गुड्डू? चल ना सफाई कर। भौजी, अउ भैया ह ए कमरा के सफाई करे मना करे हे तो? हाँ, अब भैया ए कमरा ल साफ मत करहूँ कहे। अरे वही तो मैं देखना चाहत हूँ, ए कमरा ल साफ करे बर काबर मना करे हे? भौजी, मोला तो लागथे ए कमरा में जरूर कोनो राज छुपे हे। का? राज? ए, मत कर, राज मतलब जरूर कोई बात छुपे हे। अच्छा हाँ, अइसने वाला राज। भौजी, ओ बैग ला चेक करके देख ना। ए बैग ला काय चेक करहूँ? ये तो मोरे बैग हरे। त भौजी, तोर हिसाब से काय राज हो सकथे? बिहाव के पहिली कोनो चक्कर वक्कर तो नइ रहिस हे? बिल्कुल सही कहे भौजी, महूँ ला उसने चक्कर कस लागत हे। काय चक्कर कथस भैया? अरे तैं नइ जानस, चुप ना। भौजी, मैं का कथों, बिहाव के पहिली बैसाखू भैया के काकरो चक्कर वक्कर रहिस होही, त चिट्ठी पत्री ल कोनो करा छुपाए होही। का? जल्दी खोजो तो ए कमरा ला, एक एक ठन चीज ला उलट पलट के देखो, अस्त व्यस्त कर डालो कमरा ला। तोर आदेश के बस इंतजार रहिस भौजी, अभी पूरा कमरा ला अस्त व्यस्त कर देबो। हगरू रुक, कमरा ला अस्त व्यस्त नहीं करना हे, सफाई हमीच ला करे लगही। त कैसे खोजबो गुड्डू? हाँ, भौजी, एक कमरा में कोनो ऐसे जगह, जे जगह ला भैया हा तोला देखे वेखे मना करथे, वैसने जगह। एल्बम भर हे, हमर फोटो एल्बम, जेला देखे बर ओ हमेशा मना करथे। हाँ, मैं समझ गेंव, मतलब वो टूरी अउ भैया के फोटो होही ओमे। हाँ, दोनों झन खिंचवाए रहिस होही। भौजी, महू ला ना पक्का वैसने लागत हे, जरूर वो एल्बम में वो टूरी अउ ओकर फोटो होही, तभे देखे बर मना करे हे, अउ कमरा ला सफाई करे मना करे हे। हाँ भौजी, ओमन देख डरही सफाई करत करत ऐसे कहिके। जल्दी खोजन दे एल्बम ला, तोर भैया आ जाही त पकड़ा जाबो। भौजी, दरवाजा खुलिस हे, भैया आगे कस लागत हे, भागो। कैसे? कहाँ भागे के तैयारी चलत हे? कुछ नहीं भैया, अब कल्लू ह भौजी ल किहिस, भैया कोई टूरी संग फोटो खिंचवाए होही, ते ह एल्बम में होही, त कमरा ला साफ करे मना करे ऐसे कहिके, त हमन एल्बम ला देखबो कहत रहेन, त ते आगे, त भागबो कहत हन। कैसे? काय काय दिमाग में डालत हस बे तोर भौजी के? त काबर मना करेस तोर कमरा ला सफाई करे बर? का हे एल्बम में? हैं? का हे एल्बम में, बता तो। अरे एल्बम के सेती नहीं होय। झूठ बोलथस, का के सेती हरे त? एल्बम ला काबर देखे मना करथस? अरे ऐसे नहीं हे, नहीं। ते एल्बम ला देखे का मना करथस जी? तेला बता। वाह, देख ले, ऐसने नहीं होय। भैया, ते एल्बम ला देखे मना करथस ना भौजी ला? सही सही बोल ना। अरे मना करे हों। वाह, त काबर मना करे हस? अरे वो बताए के लायक नहीं होय। देखे भौजी, छुपात हे ना तोर से कुछु। अबे तुमन इहाँ साफ सफाई करे आए हो कि काकरो राज ला खोलवाए आए हो? अरे भैया, राज किहिस हे। काय राज के बात हे? ले न जी बता। अरे चुप तो हे, काय फालतू फालतू रोत हस? ते मोर से राज छुपाए हस। अरे ऐसने भी राज नहीं होय कोनो, हे, फालतू के। भैया, भौजी ल काबर रोवात हस? काय राज छुपाए हस बता। ते एल्बम ला देखे बर काबर मना करे? काबर मना करे जी एल्बम ला देखे बर? अबे ऐसने नहीं होय। कोन टूरी के फोटो हे बता तो एल्बम में। वाह रे, काय टूरी में आगे बा? कोई टूरी के फोटो नहीं हो। ते काबर मना करे? काकर फोटो हे बता दे न गा। सुनना चाहत हो ना, त सुनो, ओमा मोर फोटो हावे, तेकर नाम से मैं देखे मना करे। हैं? तोर फोटो देखे का मना करे गा? तोर फोटो देखे मना करे? ए, ठगा दे, तोर फोटो कैसे देखे मना करे? तोर फोटो देखे मना काबर करे, समझ नहीं आत हे। अरे, ओ मोर बचपन के फोटो हे ना, नानकुन वाला। ठीक हे, त बचपन के फोटो हे नानकुन वाला, त मना काबर करेस? हाँ। हाँ भैया, काबर मना करेस? अबे, ओ नंगरू वाला फोटो हे।